बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम जय मस्तासो होस्ट बाबूजी और प्रोग्राम तासो शाहीन टीवी जाने तरफ न गोरी जी सिंह तासुला मालूम दे जी 2010 के यानी 2010 की यो पेरे महकम सेलाब स्वात साइड बन रागले हो मलकन बड़खेला रागुन साइड नागी जान सर निवल हो नो उस 2022 8 के ब्या हम आगा सैलाब रागले दे चियारा तासो खपल गोरे खोबल के दे खल को मुताबिक पानी दामुंग इतला रागले दे चियारा दे आगा सैलाबों आगडेर कम और दा चीज़ें देखा ना यो पर डबल बांधी दे दाव गोरे जी उबाडीर जात जत रगल उबाडीर हाई लेवल बांधी दे 2,70,000 क्यूसेक वाटर मुंगता मखामखी की इतला सर वेलेशे वे दे यार 2,70,000 क्यूसेक दाव रवान दे तो मुंगा बमखी में इतला हासिलू तासु सर दासो यो गोरे जी डेर जात तेजी सर सैलाब रागले दे अल्लाह पाक दे खैर की जी उस देख वक्त के जिन जुमा अंदाजे मुताबिक ना जी बल्कि हकीकत के डेर ज़्यादा माली नुकसान ओशो दे खल को डेर ज़्यादा फ्रीजर्स हम पके रागला और डेर ज़्यादा और के दिकुर चे कुम साजो सामान दे आगे पके डेर ज़्यादा रागले दे रवान दे और उस हम पके ला उधरेदा लेने देखो वेलेशे वेदा दे यार 2,70,000 क्यूसिक ऊबा चे देख रवान दीजिए अल्लाह रब्बुल इज़्ज़त नमुंगा खैर वाड़ू ची अल्लाह रब्बुल इज़्ज़त ते खैर की और दा कुम चे सैलाब रागले दे अल्लाह रब्बुल इज़्ज़त ते खुदा के नूर ची कुम दा नुकसान शो दा खो आसे हम शो खो नेक्स्ट ची कुम नुकसान अल्लाह रब्बुल इज़्ज़त वर्की ने आगे पजे देमुंगा ता खैर वर्की दियो पुल बानी उलाड़ू ची आगे बिल्कुल दीदी सरा बिल्कुल नज़दी दे दाव गोरी जनाब डेर इंतहाई तेज़ी सर दा ऊपर रवान दी दाव गोरी दा सुखपला बांधे ची डेर जात आगाज़ की यो वलम जोड़ शवे दीजी चे दी आगे दे वजह ना डेर जात का शौक चे तक रजाकार सा बाग दौड़म कई सा हेल्प कई या मदद कई चा सरा नो जी दाव गोरी सा सो मखामख वानेदार से दीजिए डेर जात अल्लाह रब्बुल इज़्ज़त खैर की कि सुमरम ज़ुमान नज़र कार कई कुम जे पूरी ज़ुमान नज़र लगे आगा जे पूरी जे दे गुंड उबा उबा दे सिर्फ दाम दा गंदा दे कीचड़ वाला उबा दे खड़ू पड़े और बाकी दे के माता दस जे नज़र माने नाराज़ चियागा बिल्कुल सफावी ढेरों खल को गरीबाना नूर के जे देनो जान ले पारा कुर्द पारा चावल मावल लगोलो या दे खर्च ते पारा चावल लगोलो आगा हमलाड़ो तबाह बर्बाद सुल ढेर ज़्यादा नुकसान हो शू तो गवर्नमेंट सरा मोंगा बताओ यो गवर्नमेंट ता कुम खल को माली नुकसान ओशो आगे सर सन सा इमदाद करेशी का 100% इमदाद नवी 50% आगे सर इमदाद करेशी नो आगे बाद गवर्नमेंट ढेर मेहरबानी हुई